हालाणी में पाक फ़ौज जी शानदार कारकर्दगी ते भेटा पेश करण लाइ रैली कढी हुई। रैली बशीर पधर खां कढी वई, जेका शहर जे मुख्य चौकनि रस्तनि तां थींदी नेशनल हाईवे रोड ते पहुची बाबे आकिल शाह जे गेट ते पहुती। ज़िले नौशहर फिरोज सदर अख्तियार हुसैन ख़ासखेली, तालके भिरिया जे सदर सद्दाम हुसैन ख़ासखेली, मेहराबपुर कंडियार जे अॻवान अकबर अली ख़ासखेली, ग़ुलाम फरीद ख़ासखेली समेत लियाकत अली ख़ासखेली, तारिक ख़ासखेली ऐं ॿियनि आल पाकिस्तान राजूनी ताज जे सरबराह सरदार ग़ुलाम मुर्तज़ा उर्फ राजा बाबा जे सॾ ते पाक आर्मी पाक फ़ौज ज़िंदाबाद रैली जी अॻवानी कई। अॻवाननि हिन मौक़े ते ख़िताब कंदे चयो त हिन मुल्क जी बका लाइ ऐं वतन अज़ीज़ लाइ पाक फ़ौज जे जवाननि हर वक़्तु सिरनि सां कफ़न ॿधी जंग विड़ी आहे। असां पंहिंजे पाक फ़ौज खे कॾहिं बि मुश्किल वक़्त में अकेलो न छॾींदासीं। हिननि वधीक चयो त मुल्क मथां जॾहिं बि मुश्किल वक़्तु आयो त असां ख़ासखेली राजूनी ताज जा सभई नौजवान नाराए तकबीर हणी बॉर्डर ते विढ़ंदे मोदी मरवान सां ऐं इंडिया सां जंग करण वारनि पाक फ़ौज ऐं आर्मी सां गॾु शाना बशाना बीही करे जंग विढ़ंदासीं। पाकिस्तान अज़ीज़ खां वधीक असांखे ॿी का बि शइ अज़ीज़ नाहे। रैली में शरीक नौजवाननि जे हथनि में प्ले कार्ड पंफलेट हुया, जिन ते पाकिस्तान ज़िंदाबाद पाक फ़ौज ज़िंदाबाद जा नारा ऐं मर्द मुजाहिदीन फ़ौज जे नौजवाननि जूं तस्वीरूं लॻल हुयूं। नौजवाननि में पाक वतन सां मोहबत जो जज़्बो पैदा करण लाइ जज़्बाती नारा लॻाया विया ऐं मोहबत जो इज़हार कयो वियो। पाकिस्तान जो मतलब क्या? आसमानी पाकिस्तान जो मतलब क्या?